अशी जागा दो, आणि फोन करन तमार पगेकन रखाडो। हा। अनु करतानी वो भगवंतेन विनंती करेन आपणेन। हा। करतानी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। तो गुरुरायन वंदन करतानी तो कबीरदास के चलगो छ। तो माणस आए सो जाएगा राजा रंक फकीर, कही सिंहासन चढ बैठे कही मध्ये जंजीर। तो आपण भी वो जंजीरेम छा, कुणसे तन आधार वर भरोसो छेई छा। करतानी सद्गुरुनाथ महाराज की, ईश्वर सिंह भगवान की। बोलो रे भाई सब संतन की। स्वर्गवासी माता की। रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी। हे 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 गोडी लागी रे बाबा तारे नामेरी। गोडी लागी रे बाबू तारे नामेरी। हे रुणी रुणी आजो रे सावळिया गिरधारी। हे रुणी रुणी आजो तो सावळिया गिरधारी। हे रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी। हे रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी। हो, हो। संत लोग केन चलेगे। दो बाटन के बीच में साबित बचा न कोय। तो ई धरती आणि आकाश आपण ओर माई आपण गुतारे छा, तो ओ माई आपण कोई बचावाळो कोनी। चलती चक्की देख दिया कबीरा रोय। हाँ, दो पाटन के बीच में साबित बचा न कोई। वो संत कबीर केन चलेगो छा। हाँ, पत्ता टूटा झाड़ का पवन ले गई उड़ाए। आपके बिछड़े कब मिले, कहाँ मिलेंगे? आपके बिछड़े कब मिले? हाँ, तो बादेम आपण मलेवाळे कोनी, झाडे पर पत्ता तुट जार, बादेम वाळ वाळ जावच। हाँ। तो बादेम काई झाडेना मळच काई? तो आपणे माईती एक आत्मा आपणे मासा चलेगी छ। हाँ। तो आपणे परत मळेवाळे कोनी। हाँ। म्हणून खाली आपण मूर्तीच रेगी छ लार। हाँ। आणि वो कीर्ती आपण वो फोटोमध्ये रेवाळो तो आयुष्यभर। हाव, हाव। आज जरी आपण केले सब आपणे माईती चलेगो, हा। पण वो मन माया वो से यातच रह जावच। हा। आणि आज वो जरी चलेगो छ, तरी वो अदृश्य रूपेती, हा, आपणे माई छ वो, वो आत्मा आपणे माई छ। हा। करतानी के जावच। हा। ओम नमो गणपते नमः। हे ओम नमो गणपते। हे ओम नमो गणपते। ओम नमो गणपते। तन मनेती करू पुकार, साधु संतेन नमस्कार। ओजी पंढरी रे पांडुरंगेन। एनुन वंदन करतानी एक कार्यक्रम चालू करेचा। ओर करता घे जावचा। ओम नमो गणपते। ओम नमो गणपते। हे दयावंत दया रे दिजो। हे गणराया आशीर्वाद देजो। हे अशोकेन देजो राखो। हे ओम नमो गणपते। हरी विना जन्मा नरकाचे पैदाना, यमाचा पावना प्राणी होय। ओ भगवंत नामस्मरण न लिदे तो यम घरे फेरी काळ देजा। ओर करता घे जावचा। जेरे मुखेमा हरी नाम छेनी, बाळपणेम कानी मरगो। बाळपणेम कानी मरगो। असे हे संत लोक केन चले गे आपणेन। ओर करता वो आत्मान शांती मळ। तर वो सेवालालेन विनंती करेचा। कारण की हमारे माईती एक आत्मा आई छे तमार कना। ओर सुख शांती लाभे दो। आणि ओर अच्छी जागा दो। करतानी आपण वो भगवंत नामस्मरण लेयेचा। अरे वा। ए आत्मान मळ शांती देना। 7 लाख परिवार से माई बैठे, ओमाती आपणे मासार आत्मा चलेगी। ओन कोई रोक सकेनी। कारण आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना। तो भगवंतेर मनेम आयो, वो तो केरी काई चालेनी। करतानी के जावचा। ये आत्मान मळाद शांती देवा। श्री बाला गोपाला. शिशा झुकावूया सेवालाला. हे मानेरी हमें उपकार प्रभु तारो देवा. हे नाम कोनी भुलारा केशवा. माने नामे आधार शांते देवेना. तो भगवंतेर उपकार अतरा छ, आपणेन अनमोल शरीर हो, ओर काई मोल छे का? असो आपणेन शरीर देनाको। तो भगवंतेन आपण भगवंतेन विनंती करे छ की बा, हम तारो नाम कोनी भुला आयुष्यभर। हा, ये मनेन हमारे मनेन शांती मळा दा, ये आत्मान शांती मळा दा। करतानी ये भ्रांती मिटा दा। हा, करतानी वो देवे भगवानेन आपण आता बलारे छा। आणि हमारे माईती जो आत्मा आहे तो शांती दा करन केरे छा। ये आत्मान मळा दा शांती। खाणो पीणो कथा ठिकाणो। भूल पडी भूले माई हो। हे दास राठोड करया राधे। खाणो पीणो कथाचा ठिकाणो। भूल पडी भूले माई रेणो। आज 13 दने गे वो मासा कत खाणो छ, कत पीणो छ, वो आपणेन मालम छ काई? तो ये भूल पड जा छ बादेमा। करतानी केरा छ। ये आत्मान मळा। हो, कोण दिवस येईल कसा, या देहाचा नाही भरोसा। वो भगवंतेन केतो आयेनी, ये देहेर भरोसो छे का? ओर करता आपणे तकदीरेम काय लखाव छ आपणेन मालम छ काई? आज आपण या बोर्डेच आपण उठन चले गेलो, ओर भरोसो छे का? करतानी के जावं। तकदीरेरो काळेनी केनी खेळ रे मानवा। ए तकदीरेरो काळेनी केनी खेळ रे मानवा। तकदीरेरो काळेनी केनी खेळ रे मानवा। कतराई हुशारी करो, पण वो हुशारी वो तकदीरेरो भगवंतेरो जे ओर हातेम छ तो आपणेन कळो कोनी दिनो। करतानी के जावं छ। तकदीरेरो काळेनी केनी खेळ रे मानवा। ए तकदीरेरो काळेनी केनी खेळ रे मानवा। दशरथी रामाय गोया अवतारी। हे वनवास भोगो रे धनुष धारी। हे चोर लेगो रावण सीता मारी रे मानवा। हे तकदीरेरो काळेनी केनी खेळ रे मानवा। हरिचंद राजा बडो उपकारी। हे भरी बाजारे मावेत गोवारी। पाणी भरा डोम्या घरा ढोले रे मानवा कोय। हे तकदीरेरो काळेनी केनी खेळ रे मानवा। मामा ससरो आणि ये मासारो नानक्या साळो, हा। नाथू रेखा चव्हाण, हा। वोनू सामुती 101 रुपया देवायचा। धन्यवाद, धन्यवाद। ए, टका दिरे रो काळेनी केरी खेळा रे मानवा। एक एक भाई असे र, असे कतरा की योद्धा आवगे ते वोनून पुरजाव असे योद्धा रहो। पण वोनू तकदीरेम काई लखायो। वोनून दुसरे घर चाकरी करणो पडो। असे वो तकदीरे खेळ छ। तकदीरेरो काळेनी केनी खेळा रे मानवा। तकदीरेरो काळेनी केनी खेळा रे मानवा। राजारी जमायेती राणी। कुणा लखो वोरी कर्म कहाणी। ए वन फळ खावो रान माई रे मानवा। ए तकदीरेरो काळेनी केनी खेळा रे मानवा। पर राजा केरो मारो यारो। देखा चुकेनी रे तकदीरेरो। हे अभिमानातलो। रामकृष्ण वाचा, भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा, राम भज। ओ भगवंतेरो नाम जर आपण जर ई करेच, हे संसार रूपी सागर माईती पार लागे जायच, तो भगवंतेर नामस्मरण घ्यायचं आहे। करतानी हे साधू संत केन चले गेले। ए राम भजती रे देवा। ए राम भजती भळा देवा। राम नाम भळा भजन करा। हे पापेन बाळावजी विघ्न टाळा। हे वरो ध्यान करे देव। ये मारो मामा ससरो नानू रेखा चव्हाण, ये मासारो मोठो साळो, ओनू सामुती 51 रुपया देवायचा, धन्यवाद। ओरो साथो साथ मारो दुसरो मामा ससरो शिवलाल दौलत चव्हाण, वो बापूर साळो, ओनू सामुती 51 रुपया देवाय, धन्यवाद। हा, ओरो साथो साथ ई मार दादा ससरो बळीराम चव्हाण, वो मार ससरे सामुती 101 रुपया देवायचा, धन्यवाद, धन्यवाद। त्या सासरवाडी रंग लावी, दूध खारोच मना आता चाले देखू। तू देखत मत, मार सासरवाडीची। हा। हा। ए रामा भजती भळा देवा। ए राम भजती भळा देवा। ई मार मासी सासू मुक्ताबाई राठोड, राहणार गेवराई तांडा। वो मासी सामुती 51 रुपया देवायचा। धन्यवाद, धन्यवाद। ए रामा भक्ती बडा देवा। ए राम भक्ती राम। देव दयाळू दाता जगेरो। मैनाबाई राठोड, ये आपणे वेने सामुती बी 21 रुपया देवाचा, बोरवाडी तांडा, वोतेर बाई रेवाळ छ। धन्यवाद, धन्यवाद। ए राम भक्ती बडा देवा। ए राम भक्ती रे देवा। भगवंत आपणे पान फुले मा जीव जनगानी मा सेमाई वो भगवंतेर रूप रच। करताणी के जावच। कारण की वो साधु संत केन चले गेत। ई भगवंत कती उरो भरपूर छ आपणेन। जत जावो वत वो भगवंतेर रूप छ। करताणी के जावच। ए राम भक्ती बडा देवा धोके दे। हे राम भक्ती रे देवा धोके दे। साधु संत केरे रात नरा। हे भाव भगती रे खाड़ो मन नरा। हे दान धर्म करे ते देव। हे राम भक्ती बडा देवा धोके दे। हे भजने सामळन रायसिंग भाऊ चव्हाण, टाकळी तांडा, वोनू सामुती 51 रुपया देमायचा। धन्यवाद, धन्यवाद। ए राम भक्ती बडा देवा धोके दे। राम भक्ती रे देवा धोके दे। दास राठोड केरो भजन मारा। एकेमेकेची परम जीवा गोरा। हे ओरी वेदावती राखे देवा धोके दे। हे राम भगती बडा। धीरे धीरे वेळा चाली जाय रे। ए धीरे धीरे वेळा चाली जाय रे। धीरे धीरे वेळा चाली जाय रे, से जागेर जागे रे जाय। ते आपण सवार के द्या, हाई कर्या, ऊ कर्या, हा, ऊ ये नी। ये नी। कल करे सो आज कर, आज करे सो अब। पल में प्रलय होगा, बहुरी करेगा तू। तो ताबडतोब आपणे जे मने मागी जो वात करले लागत। सवार के तो वो वात येती रहे नी। करताणी ये संत लोक केन चलेगे। धीरे धीरे वेळा चाली जाय रे। ए धीरे धीरे वेळा चाली जाय हो। ई जीवन शणा भंगुर। कराई पाणी बुडबुडा सरीक छ। करा फुट जायेवाळो भरोसो छेई। ई सृष्टी नियम छ। हा। भगवंत नियम लगा मेलो, आए सो जाएगा करन के मेले छ। हा। तो आयेवाळो जायेवाळो छ। हा। ओर करता के जाव छ। हा। धीरे धीरे वेळा चाली जाय रे। हे धीरे धीरे वेळा चाली जाय हो। ए झूठी माया झूठी काया। रोज को जायेवाळो आया। से सपने सरीको वे जाय रे। धीरे धीरे वेळा चाली जाय रे। झूठी काया छ, झूठी माया। दिसारो जको जायेवाळो आया। जे नजरेती दखायेवाळो जको वाया जायेवाळो छ। ओर करता संत लोक केन लगे। मन न मरे, माया न मरे, मर मर गए शरीर। आशा तरसना न मरे, कह गए दास कबीर। फक्त ई शरीर मर छ। बाकी मन, आपणे जे शरीर माई मोह माया छ, वो मरती रेनी कच। ओर करता के जाव छ। धीरे धीरे वेळा चाली जाय रे। धीरे धीरे वेळा चाली। हे राजा रावळेरो यात्रा वेतो तो। हे प्राणे न लागो कोनी पतो। एक दन पाणी भरा जाय रे। हे धीरे धीरे वेळा चाली जाय हो। वेती बंगला गाडी। असे वाटे पाछे नी फुटा कोडी। ए फुटो पिसा वाटे पारे धाय रे। ए धीरे धीरे वेळा चाली जाय रे। से वेती ती बंगला गाडी। शेवटे पछेनी फुट कोडी। खोटो पिसा वाटे परे जाय। 1 रुपया बांधाच सोबत, वो बी वाटे मेल जावच। कारण आपणे सोबत काही आयेनी। ई संत लोक केन चलेगे, पण आपण ई मोह माया माई गुतायो माणस आपण। वो माईती छुट सकेनी आपण। कारण की आपणेन वो मार्गेन जाय देनी। पण वो भगवंत केन चलेगे साधू संत। धीरे धीरे वेळा चाली जाय रे। वेळा चाली जाय रे। जर भगवान घरे बळावो तो वो तो माणसेन जायेरो ई छोडतो आयेनी। एका माणस भगवंतेर वो बूचेर बोली छुटगी, तो माणसेन जाणू लागच। पण तू राजा रो, रंक रो, फकीर रो, कोई भी रो, कतराई पिसाळो रो, तो वो छोडती रेनी। करताणी के जावच। राम घरे रो आयो बलावो, तेना जाणो। हे राम घरे रो आयो बलावो, तेना जाणो। चुकतो रेनी। करतानी के जावच। राम रे आयो।